Laica तोहार नचनी ऐसे म्यूजिक डायरेक्टर एनके नीरज सिंधु रिकॉर्डिंग स्टूडियो कुशीनगर। रचैले बा चाचा हो चाचा एगो सुन खुश खबरी नोट के बारिश होई छैले बाबदरी छैले बाबदरी चाचा हो चाचा एगो सुन खुश खबरी नोट के बारिश होई छैले बाबदरी डीजे बजाई हा बैठ के खई हा तोहर लइका जोगाड़ लगइले बा साटा कमई हा बारात लगई हा तोहर ड्यूटी लगइले बा लइका तोहार नचनिया से शादी रचइले बा साटा कमई हा बारात लगई हा तोहर ड्यूटी लगइले बा लइका तोहार नचनिया से शादी रचइले बा सटप आइल रहे नाचे नचनिया लागत रहे चुनमुनिया हो पातर कमर रहे चढ़ल जवनिया लागत रहे नगिनिया हो सटप आइल रहे नाचे नचनिया लागत रहे चुनमुनिया हो पातर कमर रहे चढ़ल जवनिया लागत रहे नगिनिया हो मुड बना के जोश में आके ओकरा मांग में से नूर लगइले बा साटा कमई हा बारात लगई हा तोहर ड्यूटी लगइले बा लइका तोहार नचनिया से शादी रचइले बा साटा कमई हा बारात लगई हा तोहर ड्यूटी लगइले बा लइका तोहार नचनिया के दुल्हन बनइले बा लड़का जवान रहे शादी न कइला एही से घटना घट गइल नाची पतोह मिली बैठल खाना भगिया तोहर पलट गइल लड़का जवान रहे शादी न कइला एही से घटना घट गइल नाची पतोह मिली बैठल खाना भगिया तोहर पलट गइल लिखे नरेंद्र मैटर बा डेंजर गट के सैले सापुरिया बतइले बा साटा कमई हा बारात लगई हा तोहर ड्यूटी लगइले बा लइका तोहार नचनिया से शादी रचइले बा साटा कमई हा बारात लगई हा तोहर ड्यूटी लगइले बा लइका तोहार नचनिया से शादी रचइले बा